करियाथस। अरे। ते हा ये चुंदी ला घेरी बेरी करियाथस। अउ मैं तोर संग प्यार करहूं कथों कोतवाल बाबा, त ते काबर ढेरियाथस? प्यार करहूं कथस, काबर ढेरियाथस? हाँ? बात अइसन हे टूरी। कइसन हे? इहाँ ले काली जाहूं पथर्री। कइसे किहिस? इहाँ ले काली जाहूं ओडिशा पथर्री। हाँ। तोर संग प्यार तो करहूं कथंव। त कइसे होगे? ते हवस खसर्री। तो शरम नहीं। भैया मन ला जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। माता मन ला सीताराम, सीताराम, सीताराम। बड़ सुघर के बात हे, आज हमर गांव ए सरकी में मड़ई मेला के आयोजन रखे गे हे, जेमे आप जम्मो छोटे से लेकर बड़े मन ला सादर गाड़ा गाड़ा बधाई हे, बधाई हे, बधाई हे। हमन हा तीन परिवार होथन, एक मैं, एक मोर सरपंची, अउ एक मोर लड़का। संगवारी हो, आप मन जानत हो कि हमर ए सरगी गांव हा, अरे कतका गर्त की ओर चले जात रहिस हे, ओला आज हमन सोचेन अउ आपो मन भी सोचेव कि हमर ए सरगी गांव ला कइसे स्वच्छ सुंदर बनाना हे, अइसे करके आज मोला ये सरपंच पद में बइठारे हवो। आप मन के बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, बहुत सुंदर लगथे, सुघर लगथे, जब आप मन के सुख दुख में जाके, अरे, कुछ अपन समय ला व्यतीत करथों, मोला बहुत खुशी होथे। काबर कि आप मन हा, अरे, एक कीमती वोट ला, अपन समय ला गंवा के मोला ये सरपंच पद में बइठार के आज सरगी गांव के ये पंचायत के एक कुर्सी के मालिक बनाए हो, ओकर लिए धन्यवाद। चल, चलना चाहिए मोला घर तरफ, काबर, अरे मोर सरपंचिन हा देखत हो, इंतजार करत हो। कान मा खोचे मोंगरा फूल। हे सरपंची, तोर सुरता कहूँ डहन निकल जथों न या, भारी सताथे। अरे कान मा खोचे मोंगरा फूल, अली गली मउहावा। रानी तोर सुरता मोला। राजा तोर सुरता मोला रही रही आवत हे, राजा तोर सुरता मोला रही रही आवत हे। हे सरपंच, ए सरपंच। देखा तो दीदी हो, हमर घर के सरपंच मोला एक कनक नहीं देखे, त रात दिन ओकर चिल्लई हे, ओकर चिल्लई के मारे तो आधा मोर काम बुता नहीं हो डरे। का होगे सरपंच, काय वो काबर चिल्लात हस? अरे, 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 अरे। मैं अतका तोला प्यार से कहत हों, ए सरपंचिन कहिके, ते मार हुमेले कस, का होगे सरपंच, का होगे सर? अतका ते चरचर चरचर मत करे कर ओ। त काबर नी करहूँ, काबर नी करहूँ, तेला बता। एक कनक घर के काम बुता करे नी देथस। एला सुन। हाँ? तैं ह जानत हस ना कि मोर मुड़ में कतका बोझा हावे तेला। ओला तो जानत हूँ। जानत हस ना? हाँ। ओतका दिन ले जइसे भी गोठिया, जइसे भी आदर सत्कार करत रहेस मोर, वहाँ तक ठीक हे, लेकिन आज न मैं हा, अरे, ये सरगी गांव के सरपंच बन गे हों। सरपंच बन गे हों, सरपंच बन गे हों कथस, त सरपंच बन गे हस का तोला मुड़ी में बैठार के रखहूँ? अरे बता भाई, तोला मुड़ी में बैठार के नहीं रखे ल कहत हों पगली। त कइसे कहत हस? मान लो जाए मैं कोई जगह गे हों, अरे काम बुता ताय, आज देख हमर गांव में कतका मड़ई मनात रहिस हे जात्रा के उपलक्ष्य में। हाँ। उहाँ मोला आमंत्रित करिस हे, उहाँ मैं गेंव, बढ़िया साथी मन सन बइठेंव, मुलाकात करेंव, घर डहन आए हों, त चरचर चरचर तो मत कर। काबर नी करहूँ तेला बता, घर के काम बुता ल करे नी देथस, मड़ई मेला के मार सुग्घर लिपे हों कहिके, अभीच गोबर ला लान के सकेले हों, अगर चिल्लाई के मारे मैं लिपे तको नी सकत हों। ते ह गोबर लिपत रहे, त? तुन कहूँ डहन छछालू मारत रहे। तो सही नी लगे सरपंच। कहाँ काकर घर तोर चाल ला बहुत जानत मैं हा। का मोर चाल ला जानत? एक कन सुन्ना देखथस घर ला नहीं, तहन सरिता घर जाबे, गीता घर जाबे, ओकर घर जाबे, तोर खाली जाए के काम। आई, तैं कनक घर म ना एकदम बोर लागथे ना, तेकरे सेती चल ए सरपंच। एक तो तहूँ नी रहा सरपंच, न लइका तको नी रहे घर म, काकर सन गोठियाहूँ बतराहूँ अइसे कहिके ना, एक कन दीदी मन सन बइठे चल देथों, तेकरे बर तहूँ हा। अच्छा करथस, का तुही ला देख के मोला सरपंच बनाए? नहीं तो का तुही ला देख के सरपंच बनाए? एकर सकल ला देखा तो दीदी हो, कइसे दिखत तेला, मेछर्रा असन, अउ इही सरपंच वोट बनाही। ओतका दिन ले दिन काट रहे सब मेछर्रा बन गेंव मैं। सुन, काई? ले रे भाई, आधा वोट ला तोला देख के दे हे, हाँ? आधा वोट ला मोला दे। अइसे का ना ता, अइसे का सरपंच बने लागथे यार। सुन मोर डहन ला। काई? घर में जइसे भी काम धंधा चलत हे, वइसे चलत हे, वहाँ तक ठीक हे। हाँ? लेकिन तोला अतका समझदारी रहना चाहिए कि हमर ननपन के शादी होए छोटे छोटे के, आज हमर लइका ह हमर जहुरिया हो गे हे। हाँ वो। लेकिन अतका तहूँ ल चिंता रहना चाहिए, वो लइका हमर कहाँ आथे, कहाँ जाथे, ओला ते एकाकन ध्यान में रखे कर। मैं का ध्यान में रखूं सरपंच? ते निकले तइसे तो लइका जतेक बेर के निकले, ततेक बेर के निकले, ओकर अता न पता। अब मैं कहाँ ओला गली गली खोजत जाहूँ? चिल्ला के देख तो आही तो एक घाव। अइसे? त? ले रे भाई, मिही चिल्ला देथंव। काबर आजकल तो सब लेडीसे मन के मतलब ज्यादा पावर हे। ए राजेश। बाबूजी, पाँव परत हंव गा। हाँ बेटा। माँ, पाँव परत हंव। खुशी रह बेटा। राजेश, अच्छा हाँ बाबूजी। बता जी, तैं कहाँ गे रहेस अउ कहाँ ले आथस बेटा? ए बाबूजी, हाँ? ए कोई पूछे के बात हे का? तैं कहाँ गे रहेस कथस? आज सुघर हमर गांव में हाँ। मड़ई मेला मनात रहिस बाबूजी। वो तो बहुत अच्छा करत। मैं भी अपन यार दोस्त सन घूमे गे रहेंव। अइसे? हाँ बाबूजी। बहुत अच्छा काम करेस राजेश। सुनत हस बेटा? हाँ। आज हमन गली में चलथन ना, त का कथे जानथस गांव के मन? कइसे? हमर सरगी गांव के मन कथे। हाँ। देखते सरपंच के बेटा कइसे भाई बरोबर दिखत जहुरिया हो गे करके। हाँ। सुनत हस जी। बता ना गा। ते घूमथस फिरथस, अच्छा करथस राजेश, लेकिन तैं ह जानत हस हाँ। कि हमर घर में तोर माँ अउ मैं दुनों झन रथन, लेकिन हमर घर में कतका धन दौलत जायदाद हे ओला जानत हस राजेश। हाँ बाबूजी, मैं जानत हँव। अगर पढ़ाई के साथ साथ तैं जानत हस मैं कतका पढ़ लिखे हों तेला। हाँ। अरे पढ़ लिख के बइठे हों, आज गाँव के मन मोला सरपंच चुन दिस बेटा। हाँ। लेकिन फर्ज ये बनथे कि घर में माँ बाप के, अरे काम में कन हाथ बटाए प्रयास करतेस बेटा। ए बाबूजी। हाँ। तैं छोटे छोटे बात ला लेके चिंता करत रहिथस का? हाँ। तैं तो जानत हस, हमर घर में नौकर चाकर बनिहार के कोई कमी नइ हे। ओ सही बात हे। अरे भाई, ओमन सब काम कर लेथे, त हमन ला टेंशन लेके का जरूरत हे बाबूजी? ऐसे, बहुत अच्छा बेटा। हाँ बाबूजी। Not फिकर बट संसो। हाँ गा। सुनत हस राजेश? बता ना। घर के काम बुता म बिल्कुल ध्यान मत दे, सही बात हे। हाँ। लेकिन एला तो बता, तोर पढ़ाई कइसे चलत तेला बता। ए बाबूजी। हाँ। तैं तो आज मोर पढ़ाई लिखाई के बात पूछे हस। बिल्कुल बेटा। मैं तो अखिल युगल किशोर साहू के बेटा हँव ना। ये बात। सुनत हस बाबूजी? हाँ। मैं एसो अपन कॉलेज में अइसे तैयारी करे हँव। अइसे? कि ये तोर बेटा ना पूरा कॉलेज में ना बाबूजी, अरे फर्स्ट डिवीजन से पास होही बाबूजी। शाबाश राजेश, शाबाश। ए सरगी गांव का आसपास के गांव भी मतलब पता चलना चाहिए कि सरगी गांव के सरपंच के राजेश सना ओकर बेटा हा, अरे कॉलेज में फर्स्ट डिवीजन से पास होए हे करके। हाँ बाबूजी। बहुत सुंदर राजेश, सुनत हस बेटा? हाँ। तैं ह ना, जइसे भी मड़ई डाहन गे रहेस बेटा, वहाँ तक ठीक हे। आज समय ला देखते हुए कॉलेज के समय हो गे हे, तैं पढ़ाई में तको ध्यान दे, तोर माँ से मिल ले। अब का का चीज तोला ना, अरे खाना हे, पीना हे, ओला बोल, अउ तोर माँ से लेके टिफिन पकड़ के चले जा बेटा। ठीक हे बाबूजी, मैं माँ से मिल लेथँव। ए माँ। हाँ बेटा। अच्छा ये बता, तैं मोर बर का बना हस? मैं तो अभी तोर बर कुछु नइ बना हँव बेटा। कुछु नइ बना हस? नइ बना हँव। ठीक करेस माँ, काबर ना, तैं अभी कुछु नइ बना हस, हाँ। तो मैं अपन पसंद के खाना बनवा सकथँव। ओकरे सेती तो खाना अभी तोर बर नइ बना हँव गा। हे ना माँ, बनाबे ना। हाँ। सुनत हस माँ? हाँ बेटा। मैं तो कॉलेज जाए बर जाहूँ माँ, हाँ। लेकिन मोर कॉलेज से आए से पहिली ना, हाँ। मोर बर मीठा मीठा पकवान बना के रखबे माँ। ले ठीक हे बेटा, मैं तोर कॉलेज से पहिली आके ना, तोर बर मीठा मीठा पकवान बना के रखहूँ गा। ए माँ। हाँ। तैं तो मोला छोटे ले बड़े करेस माँ। हाँ बेटा। अपन उंगली पकड़ के चलना सिखाए हस। हाँ। अपन आंचल में छिपा के रखे रहेस माँ। हाँ बेटा। ओकरे सेती का कथँव माँ, जानथस? का कथस? तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडो। माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। हाँ, ला, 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 ला। हे सरपंच। हाँ सरपंच। सुनत हस? हाँ। आज देख तो हमर बेटा के खुशी ला देख के हमर घर अइसे लागिस हो, जइसे हमर घर हा, अरे स्वर्ग के मंदिर बन गे हे, अइसे लगिस। हाँ, सरपंच। इही खुशी मैं चाहत हँव, अउ इही खुशी हमर गांव के भी चाहत हँव। सुनत हस सरपंच जी? हाँ सरपंच। मोर काम बहुत बढ़ गे हे वो, जानत हस? हाँ। काम बहुत बढ़ गे हे, लेकिन ना, अरे घर ले बाहर निकलथों ना, त खाली तोर सुरता ही आथे वो। काला नइ आही वो, घर में देखो कनक रहास नहीं। लेकिन ना, घर में एकाकन तहूँ बढ़िया रहे कर, सुनत हस? हाँ। मोला भावे नहीं बुता काम वो। सुनत हस सरपंच? हाँ सरपंच। मोला भावे नहीं बुता काम वो। लेवत रहिथों तोर नाम, अरे तोर मया मा हों बदनाम। हाय रे तोर सुरता, ले डरे मोर जान ला। हाय रे तोर सुरता, ले डरे मोर जान ला। मोला भावय नहीं बुलता। लेवत रहिथों तोर नाम वो। मोला भावय नहीं बुलता वो। लेवत रहिथों तोर नाम वो। तोर मया मा हों बदनाम। हाय रे तोर सुरता, ले डरे मोर जान वो। हाय रे तोर सुरता, ले डरे मोर जान वो। हाय रे तोर सुरता, ले डरे मोर जान वो। हाय रे तोर सुरता, ले डरे मोर जान वो। हाय रे तोर सुरता, ले डरे मोर जान वो। हाय रे तोर सुरता, ले डरे मोर जान वो। भैया मन ला जय जोहार, दाई मन ला जय सीताराम हे, सीताराम हे। मड़ई मेला के शुभ हार्दिक कामना हे। चल गा महूँ ये गांव के पटइल हों। हमू मन दू परिवार होथन, एक मोर बेटी होथे, एक मैं होथों। बचपन से वो लइका ल मैं पोसत हों, छोटे से बड़े करे हों। पता नहीं ये नोनी कहाँ गे हे। चल घर डहन जात देखथों। रेखा, ए बेटी रेखा, पता नहीं ये नोनी कहाँ गे हे। एकर कॉलेज जाए के बेर हो गे हे। एकर लइका मन आ रहिस हे, सहेली मन, पता नहीं कहाँ गे हे। रेखा, ए बेटी रेखा। चुनरिया, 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 लाल चुनरिया, मैया के लाल चुनरिया, चुनरिया, लाल चुनरिया, मैया के लाल चुनरिया। मोर हृदय में बसवन रानी, मोर हृदय में बसवन रानी, ओढ़ के लाल चुनरिया, चुनरिया, लाल चुनरिया, मैया के लाल चुनरिया, चुनरिया, लाल चुनरिया, मैया के लाल चुनरिया, ला, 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 ला। रेखा, ए बेटी रेखा। ओहो, देख तो, पता नहीं बाबूजी एक कन मोला घर में नहीं दिखे, रात दिन पूरा पूरा चिल्लात रथे, पता नहीं का काम रथे ते। घर जाके देख तो, बाबूजी मोला काबर चिल्लात हे। बाबूजी। रेखा। बाबूजी। रेखा। ओहो। सुनत हस बेटी रेखा? का होगे बाबू? ए, कहाँ गे रेहेस वो? ओहो, तोला पता नहीं हे बाबू? सुनत हस? हाँ। तोर सहेली मन आए रहिस वो, कॉलेज जाबो अइसे कहिके। ओहो बाबूजी, ती तो जानत हस गा, पास के गांव में मड़ई मेला होत रहिस ना, वहाँ मैं घूमे बर चल दे रहेंव, अउ ती बोलत हस मोर सहेली मन आए रहिस कहिके। समय ला देख बेटी। ओहो, तो एक बार तो फोन लगाना चाहिए। अइसे फोन लगाना चाहिए कथस? हाँ। घर डहर ला देखत हस, कतेक बिखरे रहिथे। ओहो, हमरो बाबूजी ना एक कन घर में नहीं रहा, तहाँ रात दिन साफ सफाई, खाना पीना बस। रेखा। हाँ। सुनत हस बेटी? का होगे? ए मोर गरीब हूँ वो मैं। हाँ। इतना तकलीफ रहिस मोला, कतका से कहाँ रह गए हूँ, ते जो तो जानत हस बेटी। हाँ बाबू। ए सरगी गाँव के हूँ एक पटइल हों। हाँ। मोर इज्जत ला रखबे बेटी। ओहो बाबूजी, तें ओकर का टेंशन लेथस गा? मैं अपरस्ता में जाहूँ, अपरस्ता में आहूँ, तें ओकर लिए बेफिक्र रह। अइसे का? हाँ। सुन ना। हाँ। जा बेटी, खाना वाना बना ले, कॉलेज जाबे अब। ओहो, ले ठीक हे बाबू, मैं तोर बर गरम गरम खाना बनात हूँ, फिर मैं कॉलेज चले जाहूँ। ठीक। ठीक, ओके, बाय बाय। देख तो, आज मैं का लेट हो गेंव, मोर सहेली मन मोला रोकिस भी नहीं हे। आज तो ओकर मजा ला मैं बताहूँ, जब मिलही तब। बिन संगवारी के बिन संगवारी के लागे मोला डर, कइसे पहाही ये बाली उमर हा, कइसे पहाही ये बाली उमर। बिन संगवारी के, बिन संगवारी के लागे मोला डर, कइसे पहाही ये बाली उमर हा, कइसे पहाही ये बाली उमर हा। चल गा, गांव के हाल चाल थोड़ा पूछ लेथंव, पटेल करा चलना चाहिए। ए पटेल। जय राम सरपंच, जय राम। वाह, जय सिया राम। सब बढ़िया। तोरेच कर जात रहेंव जी, रास्ता में मुलाकात हो गे। अइसे का? हाँ। कइसे जी? कइसे? तैं ह जानत हस पटेल। हाँ। अरे भाई, मोला सरपंच बना दे हे, लेकिन पटेल तैं का के करत हस, तेला बता। अब तैं तो जानत हस जी, तोरे संघरा महूँ ल बनाइस हे, महूँ एक गरीब हूँ। मोर संघरा नइ बनाय हे पटेल, मोर से पहिली बनाय हे। अब मोला तो अभी ये दुए साल होवत हे सरपंच बनाय। सुनत हस सरपंच? हाँ। पहिली मोर ददा रिहिस गा, ओकर बाद ही मैं बने हूँ। तैं बने हस, मतलब पटेल के पुरखौती चले आत हे, अइसे कही हाँ, भाई। हाँ। सुनत हस पटेल? सही बात हे। गांव में का होत, का नइ होत हे, ओकर एको कन तोला जानकारी हे त नहीं, एला बता। कइसे बोलथस सरपंच तैं? कइसे नइ बोलहूँ जी? तैं ह कइसे बोलथस सरपंच कथस? आज मोला सरपंच बना दे हे, कब सब गांव के काम बूता कतको भी नइ आय हो, ओला मोर मुड़ में थाप दे हस तैं ह। लेकिन पटेलगिरी करत हस पटेल, तहू ला चिंता रहना चाहिए कि हमर गांव में का होत हे, का नइ होत हे ओकर। कस सरपंच? हाँ? तैं मोला वइसे बात कइसे कथस जी? काबर नइ करहूँ जी? हाँ भाई, बनाय हन, हमला बनाय हे, तेला बनाय हे, सरपंच मोला बनाय हे पटेल। ओकर उपलक्ष्य म अउ बनाय हन एक झन अउ, तैं जानत तो हस, हमर गांव के चपरासी बनाय हन। कोन? ओला छोड़ पटेल, गांव के राजा कोन ला कथे? सरपंच अउ पटेल ला। लेकिन गांव ला कइसे सुधारना हे, कइसे बिगाड़ना हे, का करना हे, अतका घाव सुवास पटेल अउ सरपंच ला रहना चाहिए। लेकिन महूँ ओ सरपंच नो हों। अरे मोर गांव ला स्वर्ग नइ बना दों, मोर गांव ला सुंदर स्वच्छ नइ बना दों। काबर ये कीमती वोट ला मोला दे हे अउ मैं हा वादा करे हों, मोर रहत ले ना मोर गांव में कइसे करहूँ, का करहूँ ना, ओला तैं देखबे। अभी कोटवार ला बता, बला, ओकर कतका शिकायत हे तेला। ठीक हे सरपंच। ए कोटवार। ये बाग नंदिया रे टूरी झंडा मंझनिया रे। कइसे करथो जी? कस रे। ओए। तोर आँखी नी दिखे रे। के साल होगे नी दिखे तोर आँखी ह? ला। ऑपरेशन नी करा डरते गा? मोर आँखी नी दिखे रे। तोर नी दिखे गा? ए कोटवार। ओए। मोर आँखी नी दिखे, तोर आँखी नी दिखे रे। अरे आवत हस, मरखंडा बइला कर मार, हुमेला। उही लग मैं तोला पूछत हँव। मोर आँखी नी दिखे धन तोर हाथ के। तोर आँखी नी दिखत हे, मैं सोज खड़े हँव रे कोटवार। त ऑपरेशन नी करा डरते? या। के साल होगे साहेब नी दिखे? ते ना जादा कान तोर सुनात होही ना। मैं वो सरपंच नो हँव, जे कोटवार अउ कोइला में डर्राहूँ। ए कोटवार। ओए। गांव के अतका बड़े सरपंच। हाँ, हाँ, हाँ। गांव के अतका बड़े पटई। हाँ, हाँ, भाई। अरे, आ खड़े हन। हाँ। तोला कइसे इज्जत देना चाहिए, ओकर होश वास नहीं हे। उसला त महूँ सोचत हँव गा। ये बा। महूँ गुनत हँव इस बात ला। अइसे? गांव के ते सरपंच। ये बा। गांव के पटेल। सही बात। गांव के मैं कोटवार। कोटवार। समझना चाहिए तुमन ला। वाह। ये बा। समझना चाहिए। तहूँ सरपंच। हमन ला समझना चाहिए। तब जी। कइसे? पाँव परना चाहिए ना। हमन तोर पाँव परबो रे। तुमन हा जी, कइसे बेवकूफ जइसे बात करथव जी? ए कोटवार। हैं? होश वास से बात करे कर। हाँ, हाँ, हाँ। हमन तोर पाँव परबो धुन ते हमर पाँव परबे रे? काबर अइसन गलती करहू दादा, मोर पाँव का परहू गा? अउ तुम्हर विचार हे जब परी डरो भाई। या, देखत हस सरपंच? ए कोटवार, ओए। एला बता। कइसे? इज्जत नाम तोर कर चीज नहीं हे। बहुत अकन हे। बहुत अकन हे। इज्जत हे। जय राम सरपंच। जय राम, जय राम। राम पटेल। राम राम। ये देखो। अच्छा, एला बता। हाँ, हाँ। ते ह जानत हस, हमर गांव का होथे, तेला जानत हस? जानत हँव। का होथे? नाचा होवत हे। या, ओला त जानत हस। हाँ। अउ का होथे रे? सब झन देखत हे। ओ देखत तहाँ तक ठीक हे। अउ का होथे बेटा? सब झन बइठे हे बेटा। मैं मोला कहत हँव। तोर न कोटवार। ओए। आजकल बहुत शिकायत आत हे गांव वाला मन का। कइसे? कइसे? है भाई? अरे भाई, ते ह हांका ठीक से डालते नहीं हस, कइसे पटई? वो डीपरा पारा के आदमी मन तक बोलत रहिस, बोलत सरपंच रहिस, बोला। खाल्हे पारा के मन बोलत रहिस। कि गज नहीं डाले हे कि? तोर इतना शिकायत हे। अच्छा, गज काला कथे? हांका जी। हैं? हांका जी। का हाटा? वाह, हाटा नहीं जी, हांका कथे, हांका। सोच के बोले कर। भाई को, ए कोटवार जी, मुही ल दबाथस ते गाँव पटइल ला। ए कोटवार। कोन का शिकायत लाने हे, सूत उठ के बड़े बिहनिया गज डाल। एक बात, दूसरइया। 12 बजे। तीसरइया। दिन बुड़त। अउ रात के रे? सुतथन हम। वाह, त ते रात के सुतथस, हाँ? कस रे बेटा, ओए। जो कुछ भी होना है, हाँ। लड़ाई झगड़ा, मारपीट, चाकू, छुरी, अउ राते किन होना है, त ते रात किन काबर सुतथस बेटा? रात के निकलथन त कुकुर कुदाथे बेटा। अगर तोला डर हे कुकुर के, हाँ, हाँ। त सुन, कइसे? ये टोपी पट्टा ल उतार, हाँ, हाँ। अउ पंचायत में जा, दूसरा रखबो। नहीं, अइसन गलती झन करा दादा। अब आगे ना सरपंच। हमन हा गलती करत हन रे। नहीं, मैं कहत हँव, अइसन गलती नहीं करँव दादा हो। अइसे बोल। अउ बस्ती में महूँ बसे हँव गा। शाबाश। मोला देख के जियत हव। वाह, देखत हस सरपंच कइसे कहत हे। हमन तोला देख के जियत हन धुन ते हमला देख के जियत हस रे? नहीं गा, तुमन ला देख के महूँ जियत हँव दादा। अइसे बोले का। तोहर कोरा म परे हँव गा। ये वाह। मोर जूठा ल खा के जियत हव। देखा सरपंच, हमन एकर जूठा ल खाबो गा। मैं खात हँव, कहत हँव जी, मोर जूठा ल खा के। अइसे। मोर जियत हँव, कहत हँव। साफ साफ बोले कर कोटवार, तोला अगर कोटवारी ठीक से करना हे ना, हाँ, हाँ। त सुन। तैं जानत हस, हाँ, हाँ, हाँ। मैं कइसे टाइप के सरपंच हरों तेला। नहीं। आज हमर गांव में, हाँ। अरे जगह जगह शराब बिकत हे, बिकत हे। जगह जगह सट्टा खेलत हे, खेलत हे। जगह जगह ताश खेलत हे, जगह जगह मारपीट होत हे, जगह जगह मर्डर होवत हे। अब मोर रहत ले, हाँ, हाँ। अरे मोर 5 साल के रहत ले सरगी में अगर कोई भी अनाचारी अत्याचारी करत ना, हाँ, हाँ। त ओला बख्शे नहीं जाए। तैं ह अभी गज डाल, हाँ। अउ अगर कोनो ये हमर नियम के उल्लंघन करत हे न कोटवार, हाँ, हाँ, हाँ। त ओकर दंड रखबो। कइसे? कइसे जानथस? हाँ। अगर हमर नियम के उल्लंघन करत हे, हाँ। 5001 रुपया दंड, ये हमर गांव के नियम। जा पार। जा पार। वाह, देखा मैं पार हूँ कहाथंव। अइसे का ना भाई। सुनो गांव वालों, छोटे बड़े किसान, लइका मन ला अपन समझा दो, गांजा, दारू, मांद, महुआ पीना सख्त चालू रही हो। चालू रही हो। तोर कान में तोर माँ लो जाए पोनी गुंजाए होही ना बेटा। हाँ, हाँ। ओला हेर अउ बने सुन। कइसे? चालू रही धुन बंद रही केहेंव रे। हमर गांव में बेचना, भांजना, मंद महुआ पीना गांव में सब बंद रही हो। जे नहीं मानहू तेला 5001 रुपया दंड हो। अउ पीना चालू रही हो। तोर दिमाग ठीक हे नहीं रे? इहाँ बंद रही ना जी, बाहिर ले पी के आही त कइसे करबे? ओला तो खैर कोई कहीं नहीं कर सके, अच्छा, फिर? लेकिन हमर गांव म हुल्लड़ करही ना, ओला दंड ले जाही। बताए ना भाई। सुन कोटवार, अउ बाहिर भांटा जाना सख्त मना हे हो। ले देखे। बाहिर भांटा सख्त मना रही, हैं? त ओतका खाही पीही तेला कहाँ लेग के उलादही रे? हम खोली म आहू हो। ले, इनका देवता खोली म जाही सरपंच। जाहू भइया, कोटवार के देवता खोली म जाहू, कतका कन खाए रहू ना त उलाद के आहू। ए कोटवार, ओए। थोड़ा होश से बोले कर। हाँ। अउ सुन, हाँ। कल ना 12 बजे पंचायत में मीटिंग के हांका डाल दे। हाँ, हाँ। हमर गांव सरगी के जतका भी छोटे से बड़े किसान सियान जतका हे, वो 12 बजे पंचायत में आही, मीटिंग हे बोल दे। ग्राम पंचायत में छोटे बड़े किसान सकलाहू, पंचायत में शूटिंग हे हो। हे हो। कइसे लागिस कोटवार? अब नुनछुर लागिस बेटा। काय कहाथस? शूटिंग नहीं बेटा, मीटिंग। मीटिंग। मी। थोड़ा, थोड़ा, थोड़ा। मीटिंग जी, मीटिंग। मीटिंग। मीटिंग हे हो। आगे सरपंच लाइन में कोटवार। ले हमन जावत हन। ये कइसे लफर लफर पहिली मारथे जी? कोन हा? ये दे। जी, त मैं कोंदा लेड़गा सही थोड़े रहूं जी। का हे? सुनत हस कोटवार? ये कोन बना दे हो जी? वाह। सुन मोर डहन ला। तोरे मुंह कला। पटइल के ना, अब का हे, उम्मर बढ़त जात हे, घटत जात हे भाई। हाँ, हाँ। दिमाग थोड़ा सेठियात हे। अइसे? हाँ, सुनत हे, ले हमन जावत हन त। जात हा? हाँ। दू दिन रहे नहीं जाते। काबर कोटवार? तरिया खाल्हे के धान ला नींद दे रथे, कहाथंव। हमन तोर तरिया खाल्हे के धान ला नींदबो रे। जाबो। चलो दाई हो। ये कोतवाली धंधा घलो जी का ले दाई, रात दिन उहाँ उहाँ जवई के मारे, न तो मोला नींद भर खाए बर मिले, न मोला भूख भर सूते बर मिले। हैं, यहू का काम के? चलो, भाजी टोरे ल आबे, भाजी टोरे ल आबे, मोरे भाजी टोरे ल आबे वो, भाजी टोरे ल आबे ना, मोर गाँव के ओनहारी माँ, मोर गाँव के ओनहारी माँ। हाका पारत आहूँ बारा कोती ले, हुते, हुते, हुते। हाका पारत आहूँ बारा कोती ले। सतरी बेटी उड़ा बारी माँ। हे! भाजी टोरे ल आबे, भाजी टोरे ल आबे ना, मोरे गाँव के ओनहारी माँ, मोरे गाँव के ओनहारी माँ। भैंसी रे साले रे। अरे बाप रे, साले मोर मिट्ठू चपका गे रे। साले मन मोर मिट्ठू ल चपक दिस रे। हाय, साले भैंसी हो। मोर मिट्ठू ल चपक दिन दादा। हाय दई, काकर के करिया भैंसा हरे कथों, ओकर आँखी कान दिखथे कि नहीं दिखे कथों? आँख सीधा झपावत हे दई, आँख घुच में। मोर मिट्ठू बाँचिस धन नी बाँचे हे दादा। पूरा रमन दिन का रे। निकल रे मिट्ठू, निकल तो रे। आय, नरियात हे का रे? मिट्ठू, नरिया बेटा, नरिया रे, नरिया रे, हव नरिया रे, निकल बेटा। उठा गे रोगहा रे, मैं मरी जाही का कहत रहेंव दाई। तभो ले एकर घेंच हे कंघी हो गे या, लेकिन जियत हे रोगहा। हाय, चपका के सेठरा हो गे दाई हो। चल रे बेटा, पिंजरा म धर रे, धरे। हाय, ये टूरी मन। ए कोतवाल। या। कते मिट्ठू ल उकरा धरते तेला त बता। कस रे टूरी हा? काय? तुही मन हरव का रे? कइसे हो गे ता? अभी धकिया देव ते हा। हाँ, हम धकियान, तैं धकिया हस। हाँ। अरे, मच्छा मोर मिट्ठू ल दबा दे रे। हम दबा रहे हन। त कोन दबा रही? या, जादा दबा तो हम करे बता दे। हेलो, ठीक। नहीं सकत तब काय? काय कि झन का? तोरेच करा काम लेके आत रहिन हमन। हैं? तोरेच करा आत रहिन का तू गा? हेलो। दोनों झन मोरेच करा आत। हाँ। हाँ टूरी, तहूँ मोरेच करा आत हे। अउ तहूँ मोरेच करा आत हे। हाँ। ले आओ दोनों झन का भाई, चलो ले बैठो। प्यार मोहब्बत के बात गोठिया। तो शरम नहीं लागत हे? हमर प्यार मोहब्बत के बात करे लागत? त तुमन तो दोनों झन आथन गोठियाय बर कथव रे। त हमन काम लेके आथन कहाथन गा? त का काम लेके आथन? बतावा। बता। मोला खोलवा देते का? ये टूरी मन लड़की हो गे हे का रे? अउ कहीं गोठियाही कहाथंव, मोला खोलवा देते का? का टूरी? काई? के साल हो गे तोला? मोला त अभी 17 साल चलत हे गा, 17 साल। त 17 साल में नहीं खोलवाया टूरी? नहीं खोलत हे। आय? नहीं खोलत हे कथों गा? नहीं खोलवाया? हाँ, हाँ। त मोरेच करा वो आय बर रहे। सुनत हस कोतवाल? हाँ, हाँ। मैं मोर दुख ला काला बताओं गा? हाँ? सरपंच करा चल देंव, पटेल करा चल देंव, कोनो नहीं खोलवान कथे, खोलवा देना बाबा। त खोलवा दे कहिथस, कहीं बताबे तब तो टूरी। काला कहाथे नहीं समझिस गा? कइसे? मोर खाता ल खोलवा देते का कथों गा? तें नहीं जा खोलवाते खाता ला? उला खोलती त मैं तोर करा आतेंव। वहीं गए आतेंव, चल तोर काम हो जाही। हो जाही ना? हो जाही, हो जाही। काबर गाँव कोतवाल महूँ हरंव। हाँ। अब ओतका काम ला नहीं करहूँ, कइसे बनही? हाँ, हाँ। ठीक हे, खोलवा दूँ। ले मैं। ए कोतवाल, कहाँ जात हस? या, काबर? ओकरा काम ला करे त मोरो काम ला एक ठन कर देना कोतवाल। तोरो बात हे? हाँ। काय? मोरो ला भरवा देतेस का? साले टूरी मन मोला मार डारही रे। एती खोलवा दे, एती भरवा दे। का टूरी तहूँ नहीं भरवायस रे? नहीं भरवाहूँ गा। काबर? उसने नहीं कहा कोतवाल। हाँ? गाँव में ना रोजगार गारंटी खुले हे, त गोदी कमाए बर जाथन। अच्छा। त रोजगार सहायिका ह ना, सब झन के गोदी ल भरथे कोतवाल। हाँ, हाँ। अब मोर गोदी के ना हाजिरी नाम ला ना नहीं भरों कथे कोतवाल। एकरे बर नखरा मारे ला हस टूरी। काय? नहीं भरवाओं कोतवाल, तोरो काम हो जाही, तोरो रोजी भराही, एकरो खाता खोलवाही, चलत हंव मैं। या, या, या। कहाँ जात हस? एके ठन काम अउ रहिसे गा। बता। काय कहत रहेंव जानथस? तेहा चुंदी ला घेरी बेरी करियाथस। अरे। तेहा ये चुंदी ला घेरी बेरी करियाथस। अब मैं तोर संग प्यार करहूँ कथों कोतवाल बाबा, त तें काबर ढेरियाथस? प्यार करहूँ कथे काबर ढेरियाथस? हाँ? बात अइसन हे टूरी। कइसन हे? इहाँ ले काली जाहूँ पथर्री। कइसे किहिस? इहाँ ले काली जाहूँ ओडिशा पथर्री। हाँ। तोर सन प्यार तो करहूँ कथंव। त कइसे होगे? ते हवस खसर्री। तो शरम नहीं। ये बता तो तोर का नाम हे? मोर नाम ला पूछिस? हाँ, हाँ, हाँ। मोर नाम तो फूलमती हे। अरे फूलमती। काई? फूलमती, फूलमती कइसे लागत हे? फूलमती, फूलमती कइसे लागत हे? मैं तोला कइसे कहाँ कोतवाल बाबा, मोला पता। माँ कसम, हमर घर के कोचकालिन ला तुमन नहीं देखे, अब्बड़ सुंदर। मैं कहूँ घूम के घर में गेंव अउ मोर कहूँ ठड़िहा गे मेछा, मेछा कन्हो ठाड़ होइस, माँ कसम कोतवालिन समझ जाथे, ए दे रे कोतवाल के मेछा ठड़िहा गे। अब अंदर से चाय बना ल कहात कि गरम गरम चाय बना डारथे, ठंडा ठंडा बासी दे डारथे, अतका मया। अउ ठड़िहा के कहीं ओरम तो गे, जान डरथे कोतवालिन, ए दे रे कोतवाल सुतही के जन्म, अतका मया। हैं, चलंव घर डहर। कोतवालिन, अरे कोतवालिन। आँखी के काजर म वो, चूड़ी के घाघर म ना। आँखी के काजर म वो, चूड़ी के घाघर म ना। मोर महरग जागे, तोर किसनो पाउडर म ना। मोर महरग जागे, तोर किसनो पाउडर म ना। अरे आँखी के काजर म वो, चूड़ी के घाघर म ना। आँखी के काजर म वो, चूड़ी के घाघर म ना। मोर महरग जागे, तोर किसनो पाउडर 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 म ना। ये दे दाई गो, गाँव की निमाच हो, हमर घर के कोतवाल हा, रात दिन तरिया, रात दिन तरिया। अउ बिहनिया के 12 बजत हे, हैं, अउ घर में आए के नाव नइ लेथे। अई, तहूँ आए हस मौसी, बने बने वो, पाँव परत हँव मौसी। ये दे रोगही, ओकर बर नइ जाँव, कोतवाल बर केहे हँव, बने बेटी, जा बेटी, बइठे बइठे खाबे बेटी कहात रहे, हैं? अउ ये दे कोतवाल बिहनिया के जाए रथे, अउ 12 बज गे आवत नइ हे। एकरे पाय के मौसी ओकर बर नइ जाँव वो, नइ जाँव। बहिन बेटी हे, अइसे कहिके माँ ढकेले ऊपर ढकेल दे, हैं? तोर बेटी होतिस मौसी, अइसने ढकेलते न त जानते। बहिन बेटी हे, दुख पाइस, मोला का करे बर हे कहि दी, एकर बर मैं बोझा हो गे। हाँ, ले जा का। अरे कोतवालिन, कोतवालिन फटाका रे हमर गाँव। कहाँ गे रे छेरिया? ले ना, अतका बेरा हो गे, आज नइ हो गाँव के निमान से हे। इसने कोतवाल ल घलो गारी देबे, तभो पाप नइ परे कथे इसने वो। अच्छा, तोर आँखी नइ सुनाय का रे? आ चुप बे। साले कोतवालिन ला चिल्ला, साले तोला का हो गे? देखत हस गा, 3 दिन हो गे हमर घर के मुहाटी में रोगहा कुकुर ह भूंकथे हे। आ चुप बे। या। अउ आजकल अइसे हो गे, रोगहा चोर मन घलो आय आके खइपाट ला बजाही, ओला बजाही। अब फेर चोर ह आए हे तइसे लागथे, खइपाट ला एरवो दू तीन डंडा जमाहूँ, रोगहा भाग बेच कर। गाँव की निमान से। अरे कोतवाल हरंव बे। साले कोन लइका चोर हंव मैं ह साले। आ चुप बे तैं। ये रोगहा चोर हे तइसे लागथे, कुकुर ह भूंक के भाग गे हे। अब ये रोगहा खइपाट ला हेरे ते दू तीन डंडा जमाहूँ। रोगहा लइका लेके बर आए होही। अरे हेरे रे बे। मैं ह चोर हे कहात रहेंव गा, गाँव के करिया कुकुर हरे, गाँव के निमान से। सरपंच घर के बड़े जान करिया कुकुर हा, आके हमरे घर के मुहाटी में भूंकत रही। बाप रे, मार दू तीन डंडा, अब कइसे नइ भागही, गाँव के निमान से। ताले मुहाटी करा जाके कन देख लेथों, गाँव की भागिस नइ ते। तोर दई खटिया ल टोरंव साले। ये दिया, ये दिया। कते कुत्ता रे साले कुतन्नी। अतका जार साले कुत्ता, ए कोतवाल ह नइ दिखत हे। अरे साले, अउ ओकरा सब रूसी लूड़ी आवत साले होती। इधर बे। साले टिंग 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 भागत हे। तोर आँखी दिखत साले में कुकुर अउ धम नहीं से आते हैं। धोंधो साले, पछुदल जमा दिस साले तीन चार। इधर बे। या। कस रे माईलोगन के जात, अभी ले नी बहराए रे। ये दई, एके पाय कथों गा कि निमास, पानी धर के जाय कर, वो बाहिर पानी धर के जाय कर। बिगन लोटा के बाहिर गे हे, बिगन पानी के बाहिर गे हे। अउ मोला यहाँ कहा पानी दे कोतवाली कथी। धरे दे पानी, अब बकरी डहर जात हो के अबे। तोर मुलगल चुहकांव रे साले। तोर कान फूट गे हे साले, बहराय नहीं कहा था, त बिगन लोटा के बाहिर गे रहे हो, बिगन पानी के खार में गे रहे हो साले, नहीं बनी तान खेत में घास रहे हो। ये बे, भैरी साले, बहराय नहीं कहा था साले, बिगन पानी के बाहिर गे रहे कथे साले। अरे मोर प्राणनाथ, एक रे यार, मैं घूम के आए हंव ड्यूटी ले, 2 किलो पपीता लाने रहे हंव, पपीता के नाश्ता दे, पपीता के नाश्ता। आई ललिता भगा के कोतवाल, ये कोतवाल को किनी मार के ललिता भगा के, ललिता भगा के कोतवाल, गाँव किनी मार से। ये साले मोला ला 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 पला ला ला कर दी। साले तोर कनिहा तोरा साले। पपीता के नाश्ता ल देखत हंव, साले ललिता भगा गे कथे। साले मैं ललिता भगाय, दन्नी भगाय, तेला पूछत हंव रे साले। हैं? मैं उही ल पूछत हंव रे भैरी साले। तोर कान में इही ल खुसेरहूं साले, ठाड़ इही ल। हाँ? इही ल बोजहूं साले। अंडी तेल ल डारिहां, इही म मताहूं अइसे। साले भैरी। ये दिया बे। अरे साले मोला बासी दे रे, बासी। आई कोन फांसी होगे कोतवाल? कथी के फांसी होगे वो? ये कोतवाल, कथी? ये भाई। कथी के फांसी होगे वो? कोन फांसी होगे भाई? अल्लर कर दिस साले, अरे। तोर दई के मैं पाँव परंव साले। माँ कसम। अरे रामनाथ। आएगा। अरे चल रे, लड़की देखे ल जाबो के। गे त रहेंव भैया। अइसने मांगथे रे। अउ सकल सूरत बने दिखत जी, का होगे? साले एकर दोनों पर्दा भ्रष्ट होगे साले हा। त ओला थोड़े जानत हन भैया, तो फांसी मांगबे त कोन फांसी होगे? वाह, बड़ा कल्लई होगे त भैया। पपीता लान कबे त ललिता भाग गे वो कथे। अच्छा। नहीं, मैं ललिता कब के भागे नहीं भागे। एला पूछत हंव धोंधो साले। एती आ। अरे मोला खाना दे रे, खाना, खाना। आई कोला लेके थाना कोतवाल, कपिल मार से कोला लेके वो, ये कोतवाल, ये नहीं, कोला लेके वो, कोला थाना लेके वो। चमगेदरी मुंह के। जबे लंगोड़ी साले, आन कबे तान सुनथस रे साले, भात रे भात, भात, भात। आई, त ओला पहिली नइ कथे वो भात दे कहिके, सारी मार गाली गाली मोला कुदा कुदा। भात कथे का होती? ओला फांसी होगे। कति के बिगन लोटा के बाहिर गे हे ओकर। बे! साले टिंग टिंग मोर घर में के साल होगे तोला आए रे? आई, तोर घर में आए मोला 10 साल होगे। अउ सरगी गांव के सुखबती ला 3 साल होगे। बिचारी 3 साल में तीन ठन लइका होगे। अरे हमर घर के देख ठड़मुंदिया साले ला। हैं? आए तब ले कहत हंव, हैं? आए तब ले कहत हंव मौसी, ते उंघा झन। हाँ, रायपुर वाला भैया की तरफ से हिला दी हुली। मोर दुख ल मैं जान। हिला दी हुली भैया की तरफ से 50 रुपए की सम्मान राशि भेंट। भैया जी ला हमर हिच्चा पुटिया नाच पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। वो बिचारी 3 साल में तीन ठन लइका होगे। अरे हमर घर नगर धिन्नल देख साले ला। आए तब ले लोग के लइका के दाई ते मोर आत्मा निकलत हे या। लइका नी होतिस ते का झन लोग ला हो देतिस, वहू नी। टूरी नी होतिस ते का झन नोनीच ला हो देतिस। गुड्डू नी होतिस ते का झन गुड्डत ला हो देतिस। ए साले आज तीनों झन में ला एको झन नहीं होना है। नहीं वो? बता मौसी, तिही बता। साले आए तब ले देख, एकर ले पाछू ते मन झउआ झउआ हो गया। अरे साले कोतवाली। का हुआ? साले हमर आत्मा कतका कलपत तेला हम जानबो। आज रात के चाहे 2 बज जाए, हाँ। चाहे 3 बज जाए, हाँ। 6 के बजत ले, हाँ। ते लइका होबे थोनिस घर ले निकल। तोर मुहुल टारब। मैं उतर के रहे वाली सलाह था। अबे। मैं जात हूँ। जा। हाँ, जात हूँ। छीनी अंगरी फोटको तोरी संकट को। अरे मोर ढेकी के मुसा, तोर असन असन गाँव में खड़े हे दूसर, महू जात हूँ। आए ते जात हूँ बना दे मैं भैया। अब बने बने राजा। कोतवाल। अउ तेहा मोला हे लेगबे नहीं। देख तो, मैं तोला अब्बड़ मया करके आए हूँ, गौकिनी मांग से। चश्मा लगाए हे कि के बने हीरो असन दिखत हस। त, अउ ये देख तो, मैं तोला कतका मया करथों जानत हस। हाँ, कौन? ये देख, ये अइसे वाला मया घलो कर। साले आए ततका दिन अतका घाम म एको घाव नी चूमे हे साले आ। अउ ओला गिंधिया डरत हे साले ओला। अब सुन ना, अब मोर बा इहे लेबे। काय लेबे? इहे लेबे मोर बा। ते ले लुआ करबे ठीक नहीं होही, मैं बता दे। वो कहाँ दे रहा थे? हैं? वो कहाँ दे रहा? का होगे? का होगे? मैं तो बना डरे हूँ। त ते अउ काबर एती झपात हस, हैं? चल जा, एकरा नी रहनो, एकरा रबे तहनो, तेज करी, उठ, उठ, जल्दी उठ, उठ, उठ ना, कहूँ वहाँ नीचा लोग, लोग ते उठा करबे, ते बता दे, ते उठे तरा। ते उठ के बता, मैं बजेड़ से सुन ना ये, तोर मोर माया के गाड़ी ला चलन देना गा, तोर मोर माया के गाड़ी ला चलन देना गा। ये दे वो, तोर मोर जोड़ी अब्बड़ सुघर फबे गाँव के, गाँव वाला मन घलो खुश हे ना, बने फबे नी। काते? हाँ, काते दे चा। ते जाबे त नहीं जाते। अच्छा ना वो। या। ये डांडा ले लोग। हाँ, अब मैं बना डाले, तो आँखी फूटा थे, हैं? अब तो पाँव परत हँव रे, चल। तोला लाज शरम लागथे वो? अरे। काहे का, मैं लोग इनके पाँव परी? तोरे पाँव परत हँव रे। ता? ये बड़े भाई पाँव परे, चल।